भाई तो फिर से नया वीडियो के साथ है दोनों बहन महेश्वर में सब वीडियो में पूरा बना रही है, मजा आए तो कच कच चा के रख दो स्टार्ट। अगे महावीरवा के पोतिया खड़ा हो काहे लगे, बैठ जो ने, नहीं तो मुआ खाना बैठ ही तो गिर तो। हाँ वही झोड़िया में ले जो आशीष भाई महावीरवा के बेटिया। बात तो सही है। हाँ केने निके महावीरवा के बेटिया मिले ले, बता दही आशीष भाई के गोमा में लाड़िया में मकैया में की गाड़ी में बुला ले नी चप चपाबे लगे। आगे टाइमो बता दही कई बजे मिले निजे बोरवा में की अनारवा में की 12 बजे रतिया में नहीं लेवे कहम ही जेने गे आई जब हम ओने गे गो गो। शाबाश बेटा, बहुत कोठवा पर से कौची करनी गे बहिने कोटी बताई ने साफ साफ तबे ने दोनों भाईवन करवो गापा गाप चापा चाप गे। लैटवा नहीं बढ़िया गे, नहीं तो धरा दिन के महावीरवा के बेटिया ओकरा से बढ़िया तो डिबरिया चाल लैटे नवा, ओकरो से बढ़िया तो मोमबत्तिया गे। बात तो सही है। हाँ सही कर लो आशीष भाई महावीरवा के बेटिया आगे नरवा ओढ़ के दिहा तबे ने बिछा के मारे लो तो कचा कच चपा चाप ला साला। एहे रहा नहीं जाता। हाँ नुकाइए के दिया रे मनोरा वाला धरा नहीं तो तोरे पेंटवा खोल के घबरा पा दे तोरे मनोरा वाला। कोठावा पर से पेंटावा खोलबाओ हमेरे छौड़ा। तीन बेरी पादा बहुत बुझे हम हगबौ, 5 मिनट में हग देबौ ज्यादे दूर नहीं रोकबौ। काहे आशीष भाई बड़ी जल्दी बाजार नहीं यार, नजरवा नहीं काम करो की यार, मारी ने 5 घंटा ने मुँह कने और कोच के बहन कोटी के चपचपा देनी चौक। हाँ बहन कोटा तो नौजलवे नहीं काम करे तो ज्यादा देर कहाँ से रोक मेरे महावीर वाला। मैं दोनों बहन के बोला हिंदी 4-5 घंटा मारो मुँह कने आगे पीछे कचकचा दे। हाँ भाई बात तो वीडियो खत्म हो गए, वीडियो मजे दे दोस्त के पास में जरूर शेयर करें, दोस्त के मजे दे दें। भाई बात चैनल सब्सक्राइब कर बटन पे क्लिक करें, क्या कि चैनल पे नहीं देगा फाइव वीडियो लेते रहे दोनों।